तो सा भगाराम जी, के विचार होयो के एक समय री बात सा, दिल्ली सरीको शहर हो। अरे। दिल्ली शहर माथे वीरबल जी बादशाह रे अच्छो प्रेम। आहा। अच्छो प्रेम, वीरबल अकल रो सागर। एक समय बादशाह कहे, वीरबल, तू हजारां प्रश्न पूछ्या, हजारां तू उत्तर दे दिया। अरे। एक बात रो उत्तर मने दे दे। आहा। के सा, दे दूं। हाँ। के बोलो सा। अरे। के आंख्यों तो देखी नहीं और कानों हुणी नहीं, अरे। एड़ी कदी हेवे नहीं, कदी हेवाड़े नहीं। हेवाड़े नहीं। इण बात रो म्यानो मने देणो है। आहा। के सा, रुपया लागी 6 लाख। आहा। और छठे महीने देईजो, देऊं। देऊं। तो बादशाह रे कोई कमी ही कोनी, रसोड़े बैठा तबेले गाबा, कोई बात नी, कमी नी रखे बाबा। बाबा। और 6 लाख रुपया गिणी जो दिया है। अरे। तो टका करे कुल शौक, टका मरदंग बजावे, टका मायने का बाप, टका भजन का भैया, टका एक लाड लडैया। लडैया। टका परदेस भमावे, टका हरग मौज मजावे, बेताल कह सुन विक्रम, एक टका बिन टका न टका। टका न टका। रूपचंद जी पले तो बात गाल गाल मिले, रूपचंद जी बिलाई गया, मोंगणो हिलाई गया, रूपचंद जी पले तो कांकड़ में ही मिले, रूपचंद जी नहीं है पले तो बाजार में नहीं मिले। मिले। तो माया है कोई जुग ढकनी, कोई मैं देखूं अपनी। अपनी। और 6 लाख रुपया दिया, वीरबल जी होगा राजी। हाँ, हाँ। कद देई मेलो? के छठे महीने। अरे। छठे महीना रो कॉल करियो, थोड़ो मस्त नारो लाओ। अब उणी टाइम में के विचार हुआ, वीरबल जी रे बेटा होता हात। अरे। हात बेटा हा, बईरे परोणे जरा। हाँ। कहे रे बच्चों। अरे। और गांव गांव इतला कर दो कि वीरबल बीमार है, वीरबल बीमार है। अरे। गांव गांव जान इतला कर दो। थे हात भाई हो। अरे। एक भाई रोज रो एक गांव ने कहवे तो रोज रा हात गांव फिरे। और आ थे कह दो। हाँ, हाँ। तो अठियों भगाराम जी हुंकारा देवे, दौल जी रे भगाराम जी जराणी। अरे। आ उणी टाइम रे मांयने के विचार होयो है। और सब जगह दिल्ली पूरा शहर में इतला कर दी। अरे। के वीरबल बीमार है, वीरबल बीमार है। अब उणी टाइम रे मांयने पूरा देश में हाको होगो। अरे। अब वीरबल कहे रे बेटो, एक लावो मारे पीछे रो घोड़ियो। हाँ, हाँ। मांगे उतरी रुपया दे दो, मुंडे रे मांगे पै दे दो। हाँ, हाँ। रुपया बादशाह घणी ठे लिया है। हाँ, हाँ। माठा 5 वर्ष रो घोड़ियो ला बिछेलियो नु बोरा की जो दियो है। दीनो है। लाजो भाई काला रंग रो। हाँ, हाँ। हम इने आप देखो ने मोट चारो और काजू पिस्ता बादाम चारो। हाँ, हाँ। और हाबो हीरा करन जिमारो। हाँ, हाँ। एकदम एड़ो करो कि नक दे लोही आवे जेड़ो कर दो। अरे। और हिंदी में दो टाइम स्नान करावे। अरे। दो आदमी घोड़ा माथे हाजिरी राख दिया। अरे। जो रोह घोड़ा मातो कर दो। हाँ, हाँ। इन घोड़ा ने मैं सिंहासन बनावणो है। हाँ, हाँ। वो अपने घोड़ा ने दोणो तारे ने पानी पावे ने सेवा करे ने घोड़ियो मोटो होवे। हाँ, हाँ, हाँ। दो एक महीना हो यार, अब बेटो यूं करो, 1 कुंटल लाओ गंवा रो आटो। आटो। और मारी बनाओ बोडी। बोडी। बोडी बणा शमशान घाट माथे एक गाडो लकड़ा नोक दो। हाँ, हाँ। और गांव में इतला कर दो, वीरबल खत्म होगा, वीरबल खत्म होगा। खत्म हो गया है। अब पहले कह देजो। हाँ, हाँ। पछे थे हातों ही बेटा और 5-10 एक बढ़िया कर लेजो। हाँ। रोवणिया। हाँ, हाँ। दिल्ली शहर है, बीचों कह दो, राम राम सत है, वीरबल री गत है, वीरबल खत्म होगा। वाह रे। पूरा दिल्ली शहर में हाको कर दीजो। हाँ, हाँ। और पाछो आन बा बोडी बाळ बळाई। हाँ। और हातों ही बेटा मातो मुंडा हाथरोड़ा गाल बे देजो। हाँ, हाँ। मैं कहूँ जो काम करबो कर दो। हाँ। मने हाथ में ओरी रे में बंद कर दो। हाँ, हाँ। मारे कूलर पंखा गलीसा लगा दो, आडो दो, ठोक दो तालो। हाँ, हाँ। और मैं ही मारे लैटरिन, मैं ही मारे बाथरूम, किनी पतो पड़े कोई नी। नहीं है। एक मकान करा दियो है, कमी की ही कोनी, मैं ही लैटरिन, मैं ही हिनोन घर, मैं ही ने खाना पीना है, मैं ही ने पंखा कूलर चले। हाँ, हाँ। गलीसा लगोड़ा। हाँ। और जात रो ब्राह्मण हो, हाँ। रोज गीता भागवत पाठ पढ़े, लाख लाख री घड़ियों काढे। अरे। ब्राह्मणी रोज हाबू हीरा करे। हाँ, हाँ। दो जना बैठा है। और आप देखो, बंद कर दियो है, लारा बीरबल री बोडी बिना आटा री। और बीरबल ब्राह्मण हो? ब्राह्मण हो, अरे। बीरबल ब्राह्मण हो। अब अठियो हातों ही भाई लाश बिणार लेन भी रोया है। हाँ। राम राम सत है, ठेठ गयो गत है, बीरबल जाता रिया। हाँ, हाँ। हातों ही बेटा की कर दे बढ़िया लाया। अब आप देखो बगाराम जी दिल्ली शहर रे गांव गया, बादशाह विचार कियो रे थारी बांह झाड़ूं थारी। अरे। 2 महीना तो बीमार रिया। आहा। एक दम ई जाता रिया। आहा। मेनो मारे बूझियोड़ो और मेनो दिरीजे कोई है नहीं। नहीं है। बीरबल जी ओछी उम्र में गी परा न भाईड़ा जुल्म रा घर होगा। ये है। भाई की हाल है भाई, इतनी बात हो। आहा। ओ उणी टाइम रे मांयने बाल बळार पाछा आर माथो मुंडाई। हाँ, हाँ। और अंगोछा बांध, हाथरोड़ो घाली जो दियो है। अरे। हमें बगाराम जी बोरी भर अन जरदो मेल दियो। हाँ, हाँ। हाथ हाथ री चिलमां में मोटी मोटी मेल दी। हाँ, हाँ। ठंडा पाणी रा मटका पांच सात एक भर दिया। हाँ, हाँ। और आवा जकी ने वो धर्मादो काढे। आवा जकी ने बा घी खिचड़ी जिमाड़े। अरे। और कोई कमी नी। अरे। और चार लोग बड़दी रोवण वाली राख दी। हाँ, हाँ। रोवण वाली बड़दी राख दी, वे रोवे कूके। बीरबल जी हकरा घणा होता, बीरबल जी बा हकरा घणा होता, कोई के हो रा हकरा घणा होता। अरे। रोवण वाली बड़दी राख दी, बाहर से मकोन आया। हाँ, हाँ। के साला बीरबल बहुत बुद्धिमान हा, अकल रा सागर हा, साला बीरबल जाता रिया। अरे। भाई तो इसी संस्कार हो भाई। भाई मकोन करान, भाई जाता रिया। और गयो ने दो एक महीना होया है। और 4 महीना होगा, के सा बीरबल ने 2 महीना हो गयो ने। अब तो 6 महीना रो खोल किलोड़ो बीरबल रे। के 6 महीना मेनो देऊं। आंख्यों देखी नी, कानों हुणी नी, एड़ी कदी हेवे नी, कदी हेवाड़े नी। अरे। जेड़ो मेनो बादशाह पूछ्यो और ओड़ो मेनो बीरबल बुद्धि होचन घुमायो। हाँ, हाँ। एड़ो मेनो देवणो ऐसा बादशाह ने। हाँ। जेड़ो बूझ्यो एड़ो मेनो। हाँ। अब 6 महीना पूरा होया। हाँ। दिल्ली शहर में एक लखोड़ी नांव री गिनकी आई। हाँ, हाँ। बड़ी रूप री नादान खूबसूरत, उठे बादशाह री बैठ उठ होती। उठी बीरबल जी बैठक उठक होती। और 2 बजे रात री इनके सारा घोड़ा ने करो तैयार। तो कांई तैयार करां जी सा? के घोड़ा रे चार ही पगां रा घूघरिया बांधो। चार ही पगां रा घूघरा बांधिया। अब माथे काली झूल पहली कराई दी, ओढ़ाओ काली झूल। अरे। और घोड़िया माथे काली झूल ओढ़ाई। अरे। और मारे काली पैंट, कालो पायजामो, कालो चोलो, काली टोप। हाँ। मारे लाओ। बीरबल जी ने काली पैंट, कालो चोलो, कालो टोपो लगा दियो है। अरे। अब लाओ एक मोटो गैस। हाँ, हाँ। गैस रे माथे करो चार दिया है चंदन। हाँ, हाँ। चार दिया कर है चंदन गैस रे माथे मैण बत्ती लगाई। हाँ, हाँ। अब रात री 2 बजी, सैन सुता, दुश्मन जागे, जका भेळा होई है। हाँ, हाँ। आधी रात रे समय आप से घोड़ा ने सिंहासन बनायो। गांव तो होतो है, रम धमे, रम धमे, रम धमे, सिंहासन वीर हुयो है। नौ खंडी है फिर लखोड़ी री। 500 पाउंडा घोड़ा ने आबो खेड़ी रे बांधियो। और गैस ने ऊंचो ठोंक दियो, चार दिया चमक्या माथे। के रे लखू, लखू, आडो खोल। अरे। के वीरबल रे बा, बोली पारकी। अरे वीरबल, के हाँ सा। हाँ। अरे आप तो कहें देव लोग खत्म होगा। हाँ। ए लखू, मरियो ने महीना हो जाए दो। हाँ, हाँ। पण थमे मारो हंसो अड़गो। अरे। जको भाईड़ा ब्रह्मा जी ने घणी कह्यो, छुट्टी दो। ब्रह्मा जी विष्णु ने पूछे, विष्णु महादेव ने पूछे, महादेव पाछा ब्रह्मा ने पूछे। हाँ, हाँ। ब्रह्मा जान बेमाता ने पूछे। जको 2 महीना मेहनत करी, जने मने 2 घंटा री छुट्टी दी है। दे दी है। थाऊं मिलने वास्ते आयो हूँ। आयो हूँ। ओहो हो, भळे पाछा कणी। हाँ। कि अगला हुरजवारा 2 घंटा भळे आऊं। हाँ, हाँ। को बातों सरग। हाँ। ए लखोड़ी, सरग तो सरग ही है। हाँ। सरग रा दरवाजा चार ही खुला। हाँ। और चंपा, मरवा, कली, केवड़ा, रणम धड़म दको, सुबह ठमका देवे, भमरा गुंजार पाड़े। और सरग में महल माळिया, अटने तो अप्सरा नाच करे। इंद्र राजा पाखती बैठा है। और फरिश्ता बैठा अच्छी कमजिया करे, फरिश्ता लेन जावे, मोड़ी कमाई करे, यमदूत लेन जावे, नरकपुरी, सरगपुरी, कई नरक रा कुंड पड़िया, कई सरग रा महल पड़िया। अरे। और बहुत अच्छो है, सरग तो सरग ही है। हाँ। ठीक साधन है। हाँ। अब जाऊं। के वीरबल जी, पाछा बेगा आजो, अगला हुरजवारा 1 घंटो आऊं। हाँ, हाँ। अब दिन पड़िया आडा हाथ। हाँ। सिंहासन हमार खूटी हुए, फरिश्ता बैठा बारे। हाँ। अब फरिश्ता रो नाम लियो ने वा घोड़ा रा माथे बाळी टांग ऊंचो करियो गैस। हाँ। हमें आटू रम झमे, रम झमे घोड़ा रा वे पौड़ भाजिया घूघरिया। हाँ, हाँ। लकड़ी हो तो सिंहासन जा रियो है, वो सिंहासन आकाश में उड़ रियो है, वो सिंहासन आकाश में उड़ रियो है। हाँ, हाँ। 2-3 बजे इन घरे गया है, घरे जान झूलो होलो उतार उतरो, रेडी रेट कर, हाँ। घोड़ा ने बांध दियो है, हाँ। आडो ठोक ताळो। बीरबल जी पहुंचगा। हाँ। दो एक दिन होया, बादशाह पधारिया। हाँ। लकूड़ी रे खने। अरे। हाँ, लकूड़ी के बादशाह, बीरबल आया। हाँ, हाँ। अरे हैं? हाँ। कण आया? हाँ। अरे लकू, बीरबल है कटे? हाँ। अरे बादशाह, बीरबल तो बैकुंठपुरी में है। अरे। अरे कीकर आया? हाँ। मैं मिलने आया। हाँ। जको लाख लाख री घड़ियां करे, गीता भागवंता पाठ पढ़े, भगवान वसुदेव जी, कृष्ण जी, सारा ही महादेव जी, ब्रह्मा जी बैठा ने मौज करे। हाँ, हाँ। और अदितवार एक घंटो भळे आई। तो हे लखो, म्हारे मेनो बूझेड़ो है। चार बातों रो, म्हारा वीरबल नो मिलनो है। मैं जाऊं लारे आन जातो रहे तो? तो? मने मिले कोई, अठे ही रहूं मैं। हाँ, हाँ। सदा जाऊं लारे आ जा तो। तो हाँ, अठे ही रुकूं, तो रुक जाओ। हाँ। हम 4-5 दिन बादशाह लखू रे घर रुकिया। हाँ। आज हुरजवार है, आज होड़ा ना आई। आई। हमें वे नी लेवे, 11 बजे, 12 बजे, 1 बजे, 2 बजे इन बीरबल जी उठूं बीर होया। आर घोड़ा रा गुगलिया बीजा बांध झूल झूल ठा, आ रड़ी रेट कर गैस ले दिए जगाई। हाँ। अब बच्चों मैं जाऊं। हाँ। हमें रमज, हमें रमज, हमें रमज, गुगलिया टोकरिया बाजे। हाँ। लखूड़ी कह रहा बादशाह, हमें सिंहासन आ रियो है। हाँ, हाँ। ऊंचो कर दियो, गैस गया, वो सिंहासन आवे, ऊंचा साला महल रा माथे। हाँ, हाँ। आ रिया फरिश्ता हाथे है। हाँ। बैल गहरी खेड़ी आई, 200 पाउंड आगो घोड़िया ने रोकियो। हाँ। गैस ने ऊंचो बांधियो। हाँ। हमें हाले ज्यों वे घोड़ा रा पौर बाजे, अठी फिरे तो पगलिया बाजे, अठी फिरे तो गुगलिया बाजे। हाँ। ए सिंहासन खड़ो है। हाँ। अब अठी हूँ गया आर वीरबल जी ने। बादशाह, ओ हो हो, पधारो वीरबल, पधारो वीरबल, वीरबल, लारे छोड़न गई परा। मने थारी हर घणी आवे। अरे बादशाह, थमे जीव वड़गो थमे लकूड़ी में। 2 महीना हो जाए, ब्रह्मा जी ने पूछो, ब्रह्मा जी महादेव ने पूछे, महादेव विष्णु ने पूछे के छुट्टी दो कोनी। अरे! मैं के बाबूड़ा, 2 घंटा छुट्टी दो, मारो हंसो हड़गो। हाँ, हाँ। 2 घंटा छुट्टी दी। और वैकुंठ लोक में बैठो हूँ, लाख लाख री घड़ियां काटूं। हाँ, हाँ। इंद्र री अप्सरा आगे नाच कर रही है। हाँ। काई पूछो बातों, सरग तो सरग ही है। हाँ, हाँ। क्या बात करो? ए वीरबल, इतो बुद्धिमान, बाल गोइटू मंत्री, अकल रो सागर मारे। हाँ। आ सरग एक महीने देखा दे कनी। हाँ, हाँ। ए बादशाह, देखा तो देऊं, पण आकरो घणो काम है। हाँ। अरे केड़ो आकरो? हाँ। के भाई, ओ क्यों आड़ी बांधे धाटी? हाँ। कोना में घाले डूंजा। हाँ, हाँ। और माथो ऐसो मुंडावे। हाँ, हाँ। पछे अखंड मां जायो होवे। हाँ, हाँ। उठे भगवान करे कपड़ा कर सही दे। हाँ, हाँ। मान करे पैदा करे। हाँ, हाँ। मान को भेजे। हाँ। भगवान दे क्या, भगवान जन्म देवे गठबंधन के। अरे। उठे में कपड़ा हाथ लान दे फरिश्ता। हाँ। ठीक। हाँ। पछे कोई सा आवे पछे कुत्ता नगरी। हाँ, हाँ। पछे आवे भाटा नगरी। हाँ, हाँ। पछे आवे कोमो नगरी। हाँ। ओ क्यों देख ले आकाश में पड़े हेठा जावे 13वीं प्याल। हाँ। थोड़ो कोनो हुण ले तो मोटा मोटा बड़ा राक्षस बैठा है। हाँ। उठूं वे गिर जावे। हाँ। अब को मामलो है। हाँ। बोलनो नी, देखनो नी, कुत्ता नगरी आवे, कुत्ता खावे, भाटा नगरी आवे, भाटा खावे, कोमा नगरी आवे, पछे फरिश्ता, पछे वैकुंठपुरी आई। हाँ। पछे तो वैकुंठ है भाई। तो भी था भाई, कुत्ता बेसी। हाँ। क्या ठीक सा, ठीक। हमें बगा राम जी, थाने के कहूँ, बादशाह के, हे वीरबल, सहन तो मैं कर लेऊँ। अरे। पछे लाख लाख री घड़ियों काटो। हाँ। तो भाई, भगवान नूं म्हारे मिलनो है। हाँ। तो मिला देऊँ। अरे। बुलाओ बिल्ला नाई ने। बैठ बिलिया सैन ने बुलाया। बादशाह रा माथा मुंडान करा दियो, तांबा रो टेंटो, चौपड़ी रो फाफड़ो, गुलगुलो हो जो। हाँ, हाँ। अब बड़ी टेम रे मांयने लाओ मीट, हाँ। लाओ आधो मीट खादी रो बटको। हाँ। हागेड़ी मेर ने घोट घटा नो अरे धाटी बांधी। हाँ, हाँ। और रो लाय कोन में घालिया डूंजा। अरे। हागेड़ा। के आंख्यों देखी नी, कोनो हुणी नी, एड़ी कदी हेवे नी, कदी हेवाड़े नी। हाँ, हाँ। जेड़ो मेनो बूझ्यो बादशाह, उड़ो मेनो बीरबल जी पाछो देवे। हाँ, हाँ। आंख्यों बार धाटी कोनो बांध, अब मां जाए बीर होया। लखोड़ी ला रोन ढूकी, ए बीरबल जी, ठीक है तो कोई गई जा। हाँ, हाँ। लारे मारा बादशाह नी लेन जाओ। मारा कोई रंग ढंग होई। अरे। ए बाबूड़ा, मैं या लूं स्वर्ग लोक देखने। हाँ, हाँ। बीरबल जी कहवे के गिन गया, लखो आखरो घणो है, और ढंग है। हाँ, हाँ। कैसा मैं सहन कर लेऊं। हाँ, हाँ। जेड़ो मैंने पूछ्यो, राजा साहब, जेड़ो मैंने पूछे, उड़ो मैंने पाछो देवे। अरे। और बुद्धिवान हो, अकल रो सागर, जड़ी बात केवे, जड़ी बात पाछी देवे। अरे। ओ वठियूं भगाराम जी, बूर वो ढंग लखोटी में करियो। लखोटी में बात हाडियां बीजी बांध काम कंप्लीट कर। अरे। अब दो ही उठ रवाने होया। और बीरबल जी पूछ्यो के सा सिंहासन पागो पकड़ो के माथे बैठो? अरे। के पागो पकड़ो। के ठोक रे बूं बूं लात। के नी, माथे बैठो। हाँ। लखोट के मैं पकड़ लूं पागो। ठोक रे दो एक लात। अरे से बीरबल जी के मैं पकड़ूं पागो। हाँ। सिंहासन माथे थे बैठो। हाँ। हमें अठियूं भगाराम जी चोमलो बंधणो ला। हाँ। और हगेड़ा जग ठोके हेटा। हेटा नी पड़ता कटी। हाँ। हगेड़ा जग ठोक। और मोटो धोरो देख, धोरा री ढाल, मोटो बार भोंवड़ियो खिनियो, देसी अंग्रेजी भोंवड़ियो। हाँ। और पूंछ रे बांधियो। अरे वाह। हमें अठियूं आ बांधतो बांधतो रात री बजगी 4। हाँ। 4 बजे बांधियो, बजगी 5। हाँ। प्रभात रो पौर होया, लुगाऊं चिड़िया चक चक करण ढूकी है। उण टाइम कैसा में रवाने होवे है। हाँ। बोलजो मती, देखजो मती, कोमा नंगरी आवेला, भाटा नंगरी आवेला, यम लोक आवेला, कुत्ता नंगरी आवेला, पछे वैकुंठ आवेला। हाँ, हाँ। मैं बोलूं कोनी, मैं झेलूं ने पागो। हाँ, हाँ। और मने मत बतलाजो। हाँ, मैं बतला दियो, आकाश पड़ूंला हेटो, जावूंला तेरवें प्यार। हाँ, हाँ, हाँ। सिंहासन रवाने होवे। हाँ। ए आगो ना ठोक्यो चौपो, हाँ। कि भूं, भूं, भूं। के सिंहासन हमें रवाने हुयो लखोटी। तो गांव रा पीछे रा बक्सा गांव में ही रमे। हाँ, हाँ। दिल्ली शहर रा पीछे रा दिल्ली शहर में ही रमे। हाँ। इण गली, इण गली, इण गली, इण गली। हाँ, हाँ। ओ माथे के टाइप होयो, नागा ने बरंगा होयोड़ा। आंगे मुंह धाटू बंधियोड़ा, लारे बंधियोड़ा खिनियो। हाँ। ओ के टाइप होए। हाँ, हाँ। लुगाई हवार नहीं पटने गी के भाई ओ कोई ढंग है। हाँ। छोरा ने पड़ी ठा। हाँ। हमें भाटा पावणा हरू है, तैड़न, तैड़न, बादशाह के लखोटी भाटा नंगरी आ गई है। हाँ, हाँ। अरे अठीने कुत्ता ने पड़ी ठा, कुत्ता भूसणा हरू होया। हमें भगाराम जी कुत्ता तोड़ तोड़ लोही जहान कर दिया। अरे। और के लखोटी कुत्ता नंगरी आ गई है। हाँ, हाँ। हमें कोमा नंगरी बाकी होयोड़ी है। हाँ, हाँ। और गांव में करियो, आगो बादशाह ने को अपणे गांव में कोई ढंग होयो। हाँ, हाँ। एड़ा कुण है, तो के राशि आयो। हाँ, हाँ। जान बादशाह ने बात करो कि बादशाह तो घरे कोनी। कल घूमने गयोड़ा। हाँ। तो हमारे बेटा ने बुलाओ। हाँ। बेटा ने बात करी कि घाल दो जेल में, कटर कोट में। हाँ, हाँ। हैं, कोटर काट में घाल दो। हाँ। कोटर काट में जेल में घालिया है। बोलो कुण हो? अरे। हुणे कोई होंबळे। अरे। देखणो ना कयोड़ो। हाँ। लगाओ सेंटर। हाँ। हमें बादशाह रा बेटा भींजे भींजे कोमा। हाँ। अरे सेंटर ठोकणा हरू करिया। अरे वाह। सेंटर लगे, बादशाह के, हे लखोटी, कोमा नंगरी आई है। हाँ, हाँ। हमें लास्ट है, हमें क्या बैकुंठ है। हाँ। हमें कोमा लागे, कितने अस्त्री रो जमारो। हाँ। दो दो आंगल चामड़ी ऊंची आवे। हाँ। राती लाल। हाँ। देख के मर तो जाऊं। हाँ। बोलो कुण हो? के, अरे लखू, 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 लखोटी, लखोटी। हाँ। बादशाह होचो रे भैया, मैं लार रह जाऊं। अरे बादशाह, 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 खोलो तो अठी, अठे कोई करो। अरे बादशाह रा बेटा न बादशाह रे कोमदान, बादशाह नी कूटे। अरे ओ कोई ढंग। हाँ। हाँ तो आज कपड़ा लान परा जान सब कने करिया भर्ती। अरे। 6 महीने जान तैयार हो जा। कहे साला वीरबल जिंदा है, मरिया नहीं। हाँ, हाँ। साला वीरबल जिंदा है, मरिया नहीं। हाँ। बुलाओ वीरबल को। हाँ। वीरबल ने बुलायो। वीरबल म्यानो पूछ्यो हाली कि हाली हजूर बाकी रह गो। हाँ। भले करणो एड़ो। हाँ। कीकर? आपने क्या पूछा? हाँ। आपने पूछा कि आंखों देखी नहीं, कानों हुणी नहीं। अरे। एड़ी कदी हिवे नहीं, कदी हिवाड़े नहीं। हिवाड़े। कि जिंदगी में नहीं हुवे उड़ी बात। अरे। तो एड़ा कदी आपरा बेटा ने आपरा पोता कदी आपने कूटिया? हाँ। के कदी नागर बरंग है, बिचर में कदी बैठा? अरे। के नहीं बैठा। एड़ी होणी के नहीं होणी, नहीं होणी, नहीं होणी। हाँ। जेवड़ा पूछ्यो। हाँ। उड़ो म्यानो आपने मैं दे ही जा। दीनो है। जाने के भाई वीरबल तो बहुत अकल रो सागर है। हाँ, हाँ। अब जो हृदय बद गई, वहाँ बताए कई दिन वर्तमान होगा। एक समय वार्ता हुई बड़े। कह रे वीरबल, आंख्यों देखी बात हाची होवे। वीरबल कह्यो कि आंख्यों देखी बात झूठी होवे। अरे। बादशाह ने आगी री। हाँ। के बहन को आंख्यों देखी हाची होवे, झूठी कीकर होई? हाँ, हाँ। वीरबल के सा आंख्यों देखी झूठी होवे। हाँ। अरे वीरबल, आप कैसे के बात कर दिया हो? हाँ। हेंद्रूप थे पधारी बक्सा आया तो हेंद्रूप राव जी पधारी है, झूठी कीकर होई? हाँ। के नहीं सा हजूर झूठी होई। अरे। के म्यानो? के 6 महीना बाद में। हाँ, हाँ। अब हृदय बद गई, बादशाह रा नौ खंडी हवेली। हाँ, हाँ। नौ खंडी हवेली में नौ कामदार खड़ा। हाँ, हाँ। बंदूक भरोड़ी, राइफल भरोड़ी, खाट सलाम भरे। हाँ। बादशाह रे महल में नर नाम रो पंखी और पक्षी भी नी जम सके। हाँ, हाँ। और कीड़ी भी महल में नी जा सके। हाँ, हाँ। नौ खंडी हवेली, काच रो भवन। हाँ, हाँ। उठे वो बादशाह रो वो महल। हाँ, हाँ। और वो हिंगणो उठे होलियो। हाँ। 1.25 लाख रुपया किला रो वो रोई लगायोड़ो। हाँ। और 2 हाथ रो वो गली से जंपरिंग। हाँ। और 5 लाख रुपया तोला रो वो सेंट री सुगंधी अकेली। हाँ, हाँ। एड़ी वा सुंदर वा कैंप है पंच कसमोद री, वा थोड़ी वा साल हूंगे तो वा 8 घंटा वा नींद नी जागे। हाँ। उड़ी वा बादशाह बेगम री साल। हाँ। एड़ो वो इंगलू ढोलियो और गलीसा लागोड़ा, एसी रूम लागोड़ो बादशाह रो। हाँ। बादशाह होवे वो टाइम रो 1.25 लाख रो, वो टाइम रो हिंगार होवे। हाँ। 1.25 लाख रो हिंगार एक टाइम होवे हुरम बाजी लाल रो। हाँ, हाँ। जणे एक समय बादशाह बाग में टहलने गियोड़ा। हाँ, हाँ। हुरम रसोड़ो करने गियोड़ा। हाँ। ढोलियो खाली। हाँ, हाँ। हागड़ी हो पहरादार ढोलिया रो। हाँ, हाँ। हागड़ी हो जो आज आपणे लावो आयो। हाँ। आज ढोलियो हूनो है। हाँ। आपणे लेटो ढोलियो केड़ो कमरो है। हाँ। रोज है बादशाह होवे, हुरम होवे, देखो, देखो। हाँ। आज हूनो है, हून देखो तो खरी। हाँ। 2 हाथ रो गली से जंपरिंग लागोड़ी, सेंट रो छिड़काव करियो, एसी रूम लागोड़ो। हाँ। वो तो जान माथे पड़ियो के जंपरिंग मारियो है, एकदम बा कैंप आई। हाँ। एन बा साल ओढ़े, सड़ ऑटोमेटिक साल ओढ़ी गई। हाँ, हाँ। के माथे जरा पड़ गई। हाँ। 8 घंटा बाद जरा नी जागे। हाँ। अरे जरा पड़ गई। अठियूं वा हुरम भोजन बीजो कर, हमें आप भोजन कर लियो। अरे। अब रूम में जान पड़ जाओ। धम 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 हुरम आई। हुरम हो तो दूजो तो मारे महल में कुण हो सके? कुण नी, मैं होश ते बोले तो महल हामी जो सके। अरे। के बादशाह पड़ी, आपणे जोड़े पड़ जाओ। हाँ। हुरम जान खाट जोड़े पड़ गई। हाँ, हाँ। ओड़ी ओड़ी हुरम ने आगी नींद। हाँ। नींद में गोगाड़ा करे। अब बटियों 12 बजे बादशाह ने हूनी टाइम हुई। हाँ। के हालो पड़ जाओ। हाँ। तावड़ तो वो टेल लिया। अब बटियों धम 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 महल में धम सलामी भरे कामदार है। नौ खंडी, नौ कामदार खर्रा पर भरूड़ी। हाँ। नम्मे खंड में वो काच रो वो रूम। हाँ। और खोलियो न खाट सा लागी ली। के हुरम हुता न वो हागड़ी हुतो। थारी बुरजाडो रे, थारी घोड़ा री, मारो घर जाय, कुत्तो काजे होलान बैठ गो। हाँ, हाँ, हाँ। रे सा बड़ी चंडाल, बेता पर्वत बाडिया। हाँ, हाँ। थारी माँ झाड़ू थारी। और बिंजो घर रो भोंजो और सोरठ घर री नार। नार। बिंजो माँ दू उपजे न सोरठ मारियो घर जाय। घर जाय। थारी माँ झाड़ू थारी। खेत आड़ी बाड़ करो न बाड़ खेत ने खावे। खावे। आ लीला, ओ हागड़ी। हाँ। बस रे बस, आडी में ताकी नी रही। हाँ। आई रीस, हे बीरबल, हजूर, इधर आओ, ये क्या है? हाँ। कैसा? बहुत गलत अत्याचार है। इसको हग जाके मत काट दिया जाए। हाँ। हैं? हग जाके कत्ल किया जावे, बोटा कर दो हग जाके। हाँ। बोटा रो कयो, 1 मिनट रुक जाओ, पाछे खूब दे दो। रात पर पाछो कर दियो, रात में फूक। बाद में, अरे। बीरबल कैसा, हाँ। एक सिर्फ 5 मिनट की माफी चाहूँ। आप कहवो तो लीला कोटरा में होमाई दूँ। हाँ। आप कहवो तो भीत में सुना दूँ। आप कहवो तो फांसी लटका दूँ। आप कहवो तो सूली चढ़ा दूँ। आप कहवो हगले की माथो फाड़ दूँ। पण 5 मिनट की मोहलत, जाओ 10 मिनट की मोहलत। अरे। आप इन बारी में गळो काढ़न देखो। मैं वाने जगाऊं। बैठ बारी रो काच रो किवाड़ खोलियो। काच रो किवाड़ खोलियो और ये फुट बाई फुट री बारी, खाली माथो आवे जाड़ी। अरे। देखो, हाँ। बादशाह बारी में देखे रे। बैठ जगाए उन हागड़ी ने। ए, ए कुण है? हे बीरबल, बादशाह मत कहजो। मैं देखियो बाईजी सा रोटी करने गियोड़ा है। बादशाह भाई साहब बाग में टहलने गियोड़ा है। अपन ढोलियो केड़ो कमरो है। 2 मिनट अब लेट है तो अपन देखो। बराबर से आखा निंगी निंगी राखो ढोलिया री। 1 सेकंड लेट न देखो केड़ो कमरो है। और मने आज नींद, ए बाईजी केड़े आन हुता। छोटी बेटी होवे, वा बाप बड़ी नी हुवे? हाँ। के छोटी बेटी होवे, वा बाप री बड़ी नी हुवे? हाँ। के हुवे। तो म्हारी बेटी है, हाँ। अर मैं इणरो बाप हूँ, मने कोई शंको नहीं है, बिल्कुल ये बादशाह, थे बीरबल ने बादशाह ने मत कहजो। हाँ, हाँ, हाँ। बादशाह होच्यो रे, थारी माँ धारूँ, थारी बापड़ा री हुई तो भूल ही। हाँ। हमार माथो बड़ा देतो। हाँ, हाँ। जड़े कने ऊभो तो ठहर जा। ओ भाई जी, हाँ। ए कुण है? हाँ। के ठोकरे माथा में भसी रो मुकी री। हाँ। हे बीरबल, मने कोई ठा है हागड़ी है। मैं देख बीरबल बादशाह पोढ़िया वाला जोड़े में पोढ़ गई। बापूड़ा, ए म्हारे पिता समान है, मैं आंरी बेटी जैड़ी हूँ। और नैनी बेटी होवे, बाप री बड़ी नी पड़े। लाडकी बेटी होवे के घणी होवे। तो ए म्हारे पिताजी है, मैं म्हारी बेटी हूँ, बादशाह ने मत कहजो, भूल होगी म्हारी। अरे बादशाह होचे बापूड़ा, दो ही निर्दोष है। हमार बापड़ा बस बाढ़ देतो। बादशाह हुणे। बादशाह बैठ बैठ झांके। हाँ। देख देखा ना पाछा। बात बीरबल के, हजूर, के सच में हाची के झूठी? अरे बीरबल, आ झूठी होगी रे। बापड़ी आ ई हाची, आ ई डोकरो हाचो। ये दो ही निर्दोष है। दोनों रे माथा बाढ़ देता, पाप रा भागी होता था। इनमें भूल होगी, इनमें भूल होगी। जणे के हजूर, आपने मैंने देऊं, आंखें देखी झूठी के हाची? बादशाह ने कहना पड़ी, आंखें देखी झूठी। एड़ो बीरबल अकल रो सागर हो, ए भी कभी भी काम हो जावे तो बात रो सार करनो, बात रो न्याय करनो, बात रो गौर करनो, बात उजागर करनी। वाह, वाह, वाह। पहले कदी हाको नी करनो। पहला उजागर करे। कदी नी करनी। राव जी एवड़ा है, राव जी कठूं हो जाए, किद गया राव जी, कई बात है, हाल कूड़ो कलंक राव जी लगा, कदी नहीं, झूठी नहीं। बिल्कुल। बोलो शंकर भगवान की जय हो। धन्यवाद।